रिश्ते आले आवे हैं तो रुक जा। इसका मतलब तो यो है, पहला तेरे भाई का ब्याह होगा, फिर किते अपनी बारी आओगी। उस तै पहला तो ना मेरा बाबू किसे और गैल फेरे दवा देगा मेरे। तो मेरी ओर तै तो रिश्ता पक्का है जी। कॉलेज में एक छोरी है जिसने मैं पसंद करूँ हूँ। पाछै देखांगे, जब तेरे भाई का ब्याह निमट लेगा ना, फिर कर लेंगे बात। अर मन्ने तो इसे माँ बाप आज ताईं ना देखे जो अपने बालक की सुणे ही कोनी। अर मेरे बाबू ने मेरा रिश्ता किते और पक्का कर दिया। हाँ, सही है। अरे मैं उड़े ब्याह करूंगी जड़ै मेरा बाबू चाहवै है। इन्हें ना पाओ एक बै भी। यो तो हो गया, उदे और कड़े गया, उन्हें बुला ल्यो ना। मुंह न धोया। हो तेरे नाल प्यार है मरदे दम तक, हो तेरा इंतजार है मरदे दम तक, हो तेरे नाल प्यार है मरदे दम तक। या वही छोरी है जिसके गेल मैं ब्याह करने की कहूँ था। अरे यो तमने के करवा दिया? तमने अक्षय का ब्याह इसके गेल करवा दिया माँ। फिर इब किमे हो भी नहीं सकता, इब तो ब्याह हो रहा है, कोई गुड्डा गुड्डी का खेल कोन्या यो। तेरी इस मैं नै ना चार चार बालकां की जिंदगी खराब कर दी। बोल लिए होगे सारे, अक और किमे बाकी रह रहा है? इब भी बता दो और किमे रह रहा हो तो, अर ना तो मेरी सुण ल्यो भाई फिर। यो ब्याह सै, कोई गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। आज करया अर तड़कै तोड़ दिया। के जवाब दूंगा मैं इसके बाप तै? अर के जवाब दूंगा मैं पंचायत तै? समाज भी सै, किस मुंह तै लिकड़ूंगा मैं बाहर नै? अक मेरे छोरे का मैं ब्याह कर लिया अर वो दूसरी छोरी नै चाहवै, आज वो मेरे घर ना आणा चाहवै। अरे शर्म कर लो किमे। अरे इसने जित्ते ले आया सै ना, उठे छोड़ दे। अंकल, यो किसा न्याय करया आपने? आपने फैसला सुणाया, आपके बालकां ने आपका फैसला मान लिया, इसमें मेरी के गलती है? जिंदगी तो मेरी बर्बाद होगी। 4 साल तक रिलेशन में था आपका लड़का मेरी गेला। मेरे तो माँ बाप भी कोनी, कोई भी कोनी दुनिया में। मैं किसके आगे सुणाऊं जाकर अपना दुख? मैं कित जाऊं इब? देख बेटा, समाज में रहण का, परिवार में रहण का यो फर्क हो है। इनमें तो कोई सा भी नहीं बोल्या, खाली एक तेरी जुबान लिकड़ी है। बोलै तो गी ए, जिसकै दर्द हो है वो ही बोलेगा। आज इसने भीड़ी धरती हो रही है। अब जो बंदा 4 साल तै एक साथ रह रहा है और उसके स्यामी आज के होण लाग रहा है, पर तेरे दिमाग में तो ना आती ये बात। हाँ, मेरे दिमाग में कोनी आंदी ये बात। आज इसने म्हारे घर का रास्ता पा गया, ब्याह तै पहले भी तो आ सके थी या। वो दिन कोन देखे इनने? इन बातां में छो दिखाण से कुछ ना होता। मेरा यो आखिरी फैसला है, अर जित्ते ल्याए सो, इसने उठे छोड़ द्यो। इसने तो छोड़ आऊंगा बाबू मैं, पर मधु का के? मधु भी तो अक्षय गेल कोनी रहना चाहते बाबू। के कह है? तू घणा सरपंच पाक रहा है। कह दी ना मैंने एक बार, फेरे होए सै, ये बार बार ना होया करें फेरे। तो बाबू, मन्ने तो माँ के आगे बताई भी थी। इसी ए थारी माँ सै, जो थारे तै ये लखण दे राखे सै। हाँ, तो जै या समझावां, ये आज दिन नहीं देखणे पड़ां। तो माँ की इब चाल गी, माँ की इसी ए पहले चाल्या करती, इसी ए इब चालै है। माँ के करे? अरे तो बेसुरी, कोई फेरे लिया पाछे भी उल्टे होया करे के? मारे है बातां ने। देख्या, जो कुछ हो रहा है ना, इसके जिम्मेवार आप हो। जब टाइम रहंदे आप बता देते ना घर क्यां तै, अक मैं किसे और ने चाहूँ, किसे और ने पसंद करूँ, तो आज यो दिन नहीं देखना पड़ता। सुणती कोन्या तने? जित्ते ल्याया उठे छोड़ दे इसने जाके। इब भी सोच ले ना, किमे वार ना होई है, ब्याह तो होया है। और के रस्म होई है, न्यू तो बता दे। इसकी क्यों जिंदगी खराब करे बेचारी की? थमने थारी ए चलाणी है के? मैं किमे खा पी के मर जाऊं, गाम में न्यू तमाशा बन जाऊं? अक 2 दिन पहले छोरे ने ब्याह के ल्याया सै, अर आज आपस में बहू बदलण लाग रह्या, छोरयां के ल्यायो। समाज में मन्ने बैठण जोगा छोड़ोगे के ना? अर ना किमे ल्या दो मेरे तै गोली गाली, खा के मर जा, फिर अपनी चला लियो, जो फैसला करना वो कर लियो। इस समाज कान्या भी देख लो। करे, सुणा दिया फैसला। अर ये टासुए मन्ने भावै। तू किमे खा पी के ना मरे। जे कोई सा बाळक किमे कर गया ना, तो सारी जिंदगी पछतावेगा। अगर मन्ने मान ली होती ना बात, तो आज बाळकां तै हाथ ना धोंता। अरे झुकणा भी सीख्या करे, सारे कै आकड़ काम ना आया करती। अरे बावळा भाटा, तू बाळकां गेल्या बाळक हो री, लागी टेसुए बाहण, गळी में जाके जवाब देगी। अरे वे तो बाळक सै, तू तो समझदार सै। बूढ़ी ढांड हो री और तेरे के बड़ पीपळ बधेंगे इब। कितने हक तै जवाब देंदी हांडेगी तू? अर तू मन्ने नू बता, समाज तड़के नू कहेगा अक छोरियां ने माँ बाप तै कही अक भाई बहू बदल दे म्हारी, मैं उसने राख लूँ, मैं उसने राख लूँगा। सै कोई इस बात का जवाब तेरे धोरे? अरे लुगाई की बात ने लुगाई ए समझ सके है। जै आज या कहाणी मेरी गेल होंती, तेरी छोरी गेल होंती, तो के बीते रे या? के कहे है? काल या कहाणी मेरी छोरी गेल्या बण ज्या, काट के दाब दूंगा या कहाणी तो पाछे बणा। अर वा तेरे बरगी माँ हो सै जो अपणे बाळकां तै नू कहे है अक बेटा कर ले प्यार, हैं? अरे सै कोई माँ बाप इसा जो नू कह देगा, जा बेटा तू कर ले प्यार उससे? अरे कहेगा, मन्ने के प्यार करण की कह दी, मन्ने प्यार तो और कहने लाग रही बुआ, और के कहोगी इस तै बाद? अरे यो के माहौल हो रहा है घर का, नू तो देख ले कम तै कम, जो बात नहीं बण रही उन्हें क्यों जबरदस्ती बनाण लाग रहा है? जो हो गया सो हो गया। अरे इनके बारे में सोच, जब तेरे बाळक नहीं होंगे, तेरे बाळक नहीं रहेंगे, तो क्या चार गाल लगा तू? तो इसने तेरी मौसी ने फेरे करके ले आया हूँ, छोरे के इसने किस बैठाया हूँ, किसके भेज दूँ इसने? और के जवाब दूँ इसके बाप तै? मन्ने ना बेरा के जवाब मन्ने ना बेरा, तेरे ससुराली गू खाली से काट के दाब दूंगा। लाग रही चढ़ाणी ने सिर पे। वीडियो तो सारे देखो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। और मैं नू कहूँ भाई, नया साल आण लाग रहा है, तो एक बार सारे मिलके चैनल ने सब्सक्राइब कर दो, ताकि नया साल तै पहले ही अपने 7 लाख सब्सक्राइबर पूरे हो जाएं। और हैप्पी न्यू ईयर ने सारे मिलके मनावां। सुनो एक बार। के सुणूं मुकेश, सुणन सुणान नै कुछ कोनी बचा, सब कुछ खत्म हो गया। तो फिर नू एकदम में तम मूड तै बिगड़ के आ गए, किमे बात का समाधान तो करो। और मेरे धोरे कोई समाधान कोनी, जिसने समाधान करना चाहिए था मुकेश, टाइम रहंदे वो ही ना बोल्या। चाहे मैं कितना ही चीख चीख के ना बोल लूं, चाहे कुछ भी बोल लूं, मेरी बात कोई भी कोनी सुणे। और तन्ने किस यो काम क्यूकर होण दिया? मुकेश, चाबी मन्ने दे, मैं छोड़ के आऊँ। मन्ने कोनी जाणा किते आपकी गेला। रुक जा एक मिनट, चल देखते हैं। इब्बी भी चुपचाप खड़े रहे आप उड़े, एक बार भी ना बोले। तो के करता? तो कित गलत थी मैं? मेरी तो जिंदगी बर्बाद होगी ना अक्षय। मैं कित गलत हूँ? देख्या कोनी तन्ने मेरा बाप? अक्षय भाई, नू काम कोनी चाले जिस तरह तम सोच रहे हो। मैं नू कहूँ किमे करो, पर तमने भी एक होना है और मन्ने भी उसके गेले रहना है। ठीक सै, तू जा। अक्षय, नू काम कोनी चाले, किमे ना किमे स्टैंड लेणा पड़ेगा। अक्षय, मेरी बात कोनी, देख, तेरे भाई की भी जिंदगी बर्बाद हो जाएगी। तू क्यूकर रह लेगा उस छोरी गेला? अरे, मैं सारी बात समझूं हूँ। कित समझे? लेकिन हालात इसे हैं, इनमें किमे ना कर सकता। हालातां ने दोष मत दे अक्षय, ठीक सै, हालात तेरे खुद के खड़े करे उड़े। नहीं तो पहले स्टैंड ले लेता, तो भाग जाता, तो ब्याह नहीं करता। अगर मैं मेरे बाप तै ऊपर हो गया ना, तो किमे खा पी के मर जाएगा, फिर बता के करांगे। थोड़ा टाइम दे मन्ने। टाइम? अक्षय, भी टाइम? टाइम के चक्कर में तो सब कहीं आता हो रही है। टाइम रहंदे तो बोले तो कोनी अक्षय, बोल देता ना तेरे भाई की जिंदगी बर्बाद होती, ना उस छोरी की और ना मेरी। सबने अपनी जिंदगी की पड़ रही है, मेरी कोई जिंदगी कोनी के? मैं भी तो तेरे गेले रहना चाहूँ हूँ। तो रहना चाहता तो अक्षय रवे, ब्याह कोनी करे किसे और तै। अरे मैं देखूंगी तन्ने, तू क्यूकर रहोगा एक छत के नीचे उस लड़की गेला जिससे तेरा भाई प्यार करे है, रह तू उसकी गेला। अरे रुक तो सुने। अरे कपिल। हाँ ताई। ओ तेरा ताऊ थारी बैठक में बैठा होगा बेटा, एक बार कहो ना, रोटी खा जाएगा, तड़के का खा के ना जा रहा आज। ताई, वा बात बताने खातर आया था, वो मधु की बुआ का फोन आया था। हाँ। और उसका पापा का हार्ट अटैक आ गया। अच्छा रे, अरे वो तो ठीक ठाक था, या कहानी क्यूकर बन गई न्यू? बेरा कोनी ताई, उसकी मधु की बुआ बतावै थी कि रात में तो ठीक रोटी राटी खा के सोया था, लेकिन सवेरे उठाया ने तो उठा कोनी। या तो घणी माड़ी बन गई रे। हैं? अर मधु तो आज तैयार होण लाग रही है जाण के नाम की। ना, ताऊ नै जाते भेज जाऊं ताई मैं, मधु तै ना बताइए इबे, और खामखा घणी दिक्कत में आ जाएगी। ताऊ उड़ै जा रहा है दाग दुआण खातर। गया के? हाँ। अच्छा, चल ठीक सै तो। ले मैं किमे कह कै रोकूं बेटा उसनै, हैं? के जिक्रा ए ना करै ताई उस आगै। फिर जा तो गी ए, डांटनी तो पड़ेगी। चल तू संभाल लिए फिर। हाँ, ठीक सै। इब क्यों रोण लाग रही है मधु? जब तो तू न्यू कह थी ना कि मेरा बाप जड़ै ब्याह करवावैगा, मैं उड़ै ब्याह करूंगी अर उस्से की होके रहूंगी। जब तो मैं तन्नै कहूं था ना कि एक काम कर, मन्नै मेरी माँ तै बात करी है अर तू तेरे बाप नै बता कि प्यार करै है किसे तै। जब उस टाइम पर तू तेरे पापा नै बता देंदी ना, तो आज आपां नै यो दिन कोनी देखणा था। ए, मैं भी देखूंगा, इसे घर में रहिए तू अर राजी रह के दिखाइए। तो मन्नै के न्यू बेरा था, जिसकै गेल मेरा ब्याह होण लाग रहा है, वो तेरा ही भाई है। अच्छा, इसका मतलब जब वो मेरा भाई नहीं होंदा ना, तो उसकै गेल खुश रह लेंदी, है ना? कुछ भी समझ तू, पर इब हालात बदल गए हैं। हालात किमे कोनी बदले मधु, मैं तन्नै इब भी कहूँ, ज्यादा किमे कोनी बिगड़ा है, भाज चालां उरै तै। बावळा हो रहा के तू? जब मन्नै भाजणा ही होंदा तेरी गेल, तो पहलां ही भाज लेंदी। तो मधु, इब तो तन्नै सारी बातां का बेरा पाट रहा है। अपणे घर के ब्याह कोनी करवावां अपणा, अलग अलग होके रहणा पड़ेगा आपां नै। अर मेरे घर में मेरे आंख्यां के स्यामी मेरा भाई की होके रहवै, ये चीज मेरे तै बर्दाश्त कोनी होवै। तो या चीज मेरे बाबू कै बर्दाश्त कोनी होवै, अक वा अपणे देवर कै गैल भाजगी। तू खुद के बारे में सोचण लाग रहा बस, औरां की तन्नै चिंता ए कोनी। कौन सोचै मधु अपणे बारे में? सोची किसे नै? मेरा बाबू है, आज तक उसनै म्हारे तै न्यू नहीं पूछी तमनै के चीज चाहिए है। जो चीज उसनै लेके दी है ना, वे हमनै एक्सेप्ट करी है। मुकेश, सबकी भलाई इसे में है, जो हो रहा है उसनै होण दो और उस ढाल रह लो बस, और कुछ कोनी हो सकता। ठीक सै मधु, इतना सब किमे तेरी आंख्यां के स्यामी होण लाग रहा है, तन्नै न्यू बेरा है मेरा भाई है, वो किसे और नै पसंद करै है। तो मैं के करूं? इसमें मेरी गलती है के? कोनी अपनी किस्मत में साथ रहणा, उतने दिन का साथ था बस। मधु, सच्चाई तो आपां दोनों नै बेरा पाटगी, लेकिन इब थोड़ी कंडीशन खराब है, थोड़ा तो टाइम चाहिए। मैं जल्दी तन्नै तलाक दे दूंगा। अपणे चाहण तै के हो है? इस घर में तो वो ही होगा जो आपके पापा चाहवेंगे। बेरा है मधु मन्नै, लेकिन हर चीज़ नै टाइम चाहिए करै, और धीरे धीरे कुछ ना कुछ रास्ता लिकड़ेगा। ठीक है, देख लियो जिस तरियां आपनै सही लागै। Our new भी, सबकी नज़र में आपां पति पत्नी हाँ, लेकिन अपणा इसा कोई भी रिश्ता कोनी। ले मधु, तू आराम कर, थक गई होगी, और चिंता ना करै, जल्दी सब कुछ सही हो जाएगा। मैं बाहर सोऊं। इब मैं के करूंगी? जिस बात का डर था, वाए कहाणी बण गई। उसके बाप कै तो 1 मिनट लागी न्यू कहण में, जित्ते ल्याया था उड़ै छोड़ आ। मैं अक्षय के बालक की माँ बणन आली हूँ। किसने बताऊं मैं या बात? किसते कहूं मैं? माँ मेरे ना, बाप मेरे ना, जो अपनी दुनिया मन्ने समझ राख्या था, उसने तो मैं दुनिया में ते काढ के ने फेंक दी। मैं के करूंगी इस बालक का? अर के गलती है इस बालक की? इस बात का जवाब तो उसने देना पड़ेगा, उसने देना पड़ेगा जवाब। मैं कित जाऊं इस बालक ने लेके ने? के गलती है इस बालक की? बता राम ने भी के करी है, ब्याह ने कै दिन होए थे, बेचारी के जी पे के बीत री होगी, इसी भूंडी तरियां रो थी, के कहूँ? माँ। हाँ भाई, के करवा के मानैगा, हैं? वो दिन तन्ने देख्या कोनी के घर में राणी गहन हो रहा था, क्यों बार बार माँ आण लाग रही है? तू तो समझदार है, तू तो समझ कम तै कम। माँ, इसकी बात तो सुन ले एक बार। के सुन ल्यूं? मैं तो सारी हाण सुणन पै रहूं हूँ, कै तेरे बाबू की सुणूं हूँ, कै थारी सुणूं हूँ। इब रही खही या आगी, इब इसकी सुणूं। कोन्या देख्या के तेरा बाबू? कम तै कम उसने देख ले, वो मानै है के किसे की? अर बेटी, कोई सा मर ज्यागा, किमे हो ज्यागा, जब कालजे ने ठंडक मिल ज्यागी के? मेरा जी तै बूझ के देख, मन्ने क्यूकर के करणा पड़ै है, समझ गए? थारी तो जरा सी लागै है, तू जब इसने ठा ल्यावै है, क्यां तै? मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट? के कहण लाग रही है तू? अक्षय के बालक की माँ बनण आली है या। के बात? माँ, संभाल खुद ने। इब मन्ने बताओ आंटी, मैं कित जाऊं? मैं कौन से कुएं में पड़ूं? के तो गलती मेरी है, के मेरे बालक की है? मेरे ते हमेशा कहा करता, "रीना, तेरे ते ब्याह करूंगा, थोड़ा टाइम दे दे, थोड़ा टाइम दे दे।" आज वो आदमी मेरे फोन तक भी नहीं ठांदा। तो माँ, समझा बाबू ने, जिस तरह बाबू सोचे है ना, उस तरह कोनी होवे। तो मन्ने बता दे ना, मैं के समझाऊं तेरे बाबू ने? तमने बेरा कोन्या के अक तेरा बाबू मेरी सुणता ए कोन्या। अरे या छोटी बात ना होती, किसी की बालक की माँ बनना छोटी बात कोनी होती। तो या बात कहूँ आंटी मैं, या तो मारती सारां ती गोली दे दो, मैं मर जावां। बात के लिए या कौन सी धमकी है अक मैं मर जाऊंगा? तो माँ, इब नू बता, इसकी क्या गलती है? किसी की गलती कोनी यार, ये सारी कर्मां की गलती हो रही है। किसे आदमी ने इन्हें एक बार भी नहीं सोच होती अक मेरे घर में के चाल रहा है, के ना चाल रहा है। जरूर किमे ना किमे नाश तो होगा। या तो मेरा जच ली, शाम समूचा तो कोना रहो कोई भी। हाँ, तो मैं ये बात करूँ बाबू इस बारे में बात भाई। हाँ। बहुत होगी, किमे ना किमे तो बोलना पड़ेगा, न्यू काम कोनी चालै। तू अपना ध्यान राखे, घर आ जा, मैं करूँ बात। मेरे तो कोई भी कोनी आंटी, किसके आगे जाके न रोऊं मैं? मैं पूरी कोशिश करूंगी अक तन्ने घर में ले आऊं। बेटी, मेरी भी इतनी चाल है, उस दिन तन्ने देख कोनी लिया के, पर बात ही इज्जत की होगी। जब उसने अपनी इज्जत प्यारी है ना, तो इज्जत तो एक छोरी की भी हो ना भाई। बात करियो आंटी, आप अंकल से, समझाइयो ना। जरूर करूंगी मैं इस बारे में बात। ना तो कुछ नहीं करना, कुछ ना करना तन्ने। ना, बाबू तो न्यू सोचै है माँ, इसके कोई आगे पाछे तो है कोनी, इसके कोई इज्जत है? अरे। अपनी अपनी इज्जत दिखण लाग रही है। जै इसके घर के होंदे भाई माँ आज इस दुनिया में, तो छोड़ दें के वे? मैं सारी बात समझूं, उसने क्यों समझावा है जिसने बेरा है सारी बात का? तो ये बात बाबू ने तू समझा सके है, माँ में तो बोलना जिद्दे थापड़ मारे है। तू न्यू कर, तू फिलहाल इसने ले जा और आराम तै घरां छोड़ के आइए, और मैं करूंगी बेटी बात। ठीक। जा। या के कहानी बन गई इब? सारे पासे उल्टे पड़ गए ये तो। अरे मान जा आदमी, मान जा, मत ना नाश करे बालकां का। अरे जो गलती कर दी इन बाळकां नै, क्यों तू अपणी इज्जत नै बचाण के चक्कर में इनका बेड़ा गर्क करै है? बुआ, थमने मेरे तै बताई क्यों कोनी? एक आखिरी बार जब बता देंदे, तो मैं अपणा बाबू नै जी भर के देख तो लेंदी। बेटी, के बताते इसे टाइम पे? सारे बड़े छोटे नू बोले, नया नया ब्याह होया सै, मधु नै रहणे दो बताण नै। तो बुआ, इब या बात मेरे पै सहन तो ना हो रही। मैं तो बिना माँ बाप के होगी, कोई कोनी मेरा इस दुनिया में। हाय बेटी, इस तरह की बात क्यां तै करै है? मैं रही यार, और देख अक्षय जी भी हैं, इनका पूरा परिवार रह यार। नू नी कह्या कर बेटा। अक्षय बेटा, आपनै तो बेरा ही है किसे हालात हैं इब। इसनै थोड़ा संभालियो, सहारा दियो इसनै। चिंता ना करो जी, मेरा पूरा परिवार है, इसनै कदे भी अकेलापन महसूस ना होण दे। ठीक सै बेटा, थम बैठो, मैं थारा खातर चाय पाणी बणा के ल्याऊँ। ठीक है। मधु, हिम्मत राख, भगवान आगै किसा जोर ना चालता, जो उसनै मंजूर था, वो कर दिया। कड़ै तै ल्याऊं मैं हिम्मत, कड़ै तै राखूं? करनी पड़ेगी, के कर सकां, चारा भी तो कोनी किमे। समझ्या कर बात नै, अपणे अक्षय का बाळक सै उसके पेट में, इब ताली में खींच ले थोड़ी बहुत। के कह है, बाळक सै उसके पेट में? हाँ, बाळक सै। तो जिस बल थम चाहो हो ना, उस बल तो मैं कर नहीं सकता। हाँ, जब वा राजी हो, तो मुकेश गेल्या ब्याह कर दूंगा उसका, उसनै भी सहारा मिल जाएगा। के बोलण लाग रहे हो बाबू? ठीक बोलण लाग रहा हूँ। ये सारे करे धरे तेरे सै। ले वो सै जिधर ठा ल्यावै सै उरै घर नै। इन्हें बसण देगा के ढूंढ नै कोन्या बसण दे। तो इसमें बसण ना बसण की के बात होगी? कितै तू भी तो समझ के देख, के बखेड़े करवाण लाग रहा तू, हैं? अक वा तो इस मुकेश कै आ जाएगी, वा अक्षय कै रह जाएगी। मतलब अक्षय के बाळक नै मुकेश अपणा नाम देगा। अरे आदमी, समझ ले किमे। तम के बात मन्नै फुद्दू ला रहे हो के, हैं? जो थारा प्लान सै ना यो, यो कामयाब कोन्या हो। और जब उसका बाळक है पेट में, तो उसतै पैसे दे दे, अपना ऑपरेशन करा लेगी वा, समझ गई? और जब रहना सै, मैं भी नू चाहूँ हूँ कि भाई किसी की इज्जत खराब ना हो। मुकेश तै ब्याह कर दूंगा उसका, जो होणा मान लो तो मान लो इस बात नै, ना तो फिर मेरे तै बुरा मत ना जानियो। अरे इतना कट्टर होया करे के कोई, हैं? अरे वो नान्ही सी बूंद का के कसूर है, और वो भी तेरे बेटे का, हैं? और मेरा के कसूर है, मैं समाज में के मुंह लेके बैठूंगा? ये समाज खाण नै दे जाएगा के? अरे तेरे बाळक तो किलपण लाग रहे हैं, तू समाज, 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 तू समाज। तो लुगाई सै, पल्ला करके बैठ जाएगी, लिकड़ जाए गळी में तै। मैं मर्द माणस कित तै लिकड़ूंगा? सै कोई जवाब इसका? अरे यो गाम समाज ना सै तो यो देश हुआ बच गया के? जै इसे की इज्जत नहीं सै तो क्यां की इज्जत सै? मारे है बातां नै। न्यूए तो घर उजड़्या करे और कुकर उजड़्या करे। एक तो सह दे दे, दूसरे नै उस पर पास दे सै। तो न्यू भी ना होया कह, मैं बड्डी सूं। मैं बड्डी छोड़ राखी हूँ, मेरी चालै है। तू बोलण दे है किते मन्नै? मेरी तो तो बोलण नै मैं गलत कहूँ सूं के? ना, ना, तू सारी बात सही कह है। ये बाळक भी गलत सै, मैं भी गलत सूं। इस घर में बस एक तू साचा है। तन्नै सब क्याहें के इज्जत का बेरा, समाज की का भी और रिश्तेदारां की भी। अरे बेसुरी, जै तन्नै समाज का बेरा हो तो ये बात कोनी करे तू। और वा भी तो मेरे माँ बाप की हो रही सै में। के जवाब दूं मैं उननै? अक बेटा कोई ना, बदल ले तू मुकेश कै चली जा, वो उसकै आ जाएगी। तो वा तो राजी है। हाँ, इब तो मतलब समाज जमा ए ना जीण दे। अरे बाप मरते नै बहू का बदला करण लागे ये। के सोच ले रही है, किमे सोच ले, शर्मा ले थोड़ी बहुत, जे शर्म बच रही हो तो। और पूछ ले तेरे लाल तै, जो उसनै राखता हो तो इस घर में आ जाएगी, ना दोबारा मन्नै वा इस घर में दिखनी नहीं चाहिए, समझ गए? ले, समझा दिया तेरा बाबू। अक माँ, तू समझा सके है मेरे बाबू नै। इब यो के सौदा है यो? क्यां के फैसले करण लाग रहा माँ बाबू? गाम समाज के फैसले करदा हांडै है, अर खुद का घर कान्नी देखदा भी नहीं कि घर में के चालण लाग रहा है। सारा परिवार के समझ में आ रही है सारी बात, बाबू नै छोड़ के नै। भाई, कुत्ते की दुम सै, कई साल फूकणी में राख ले, सीधी कोनी होवै। इसके दिमाग में कोन्या बड़ै ये बात। अर भाई, मैं होली दुखी, मेरा चाल गया दिमाग, मेरे नहीं आंती कुछ भी समझ में। माँ, किसे के बारे में तो सोच, जै किसे भी उसने राख के राजी हो, जब मैं उसने लेके राजी हूँ। तो तेरी माँ तो समझे है, मेरे ती तो बताने की जरूरत है कोन्या। समझाओ उसने, जो दिमाग पर लेणा ए कोनी चाहता। हाँ, समझा लिया रे फिर। बस तै इसा ए समझेगा बेटा। अपणा तो कति बीपी हाई होण नै हो रहा है, दिमाग काम नहीं कर रहा है। ईब थारा जी करे ना मेरा बेटा, वो करो। देख, मन्ने बीच में ना लासो, मैं हाथ जोड़ूं थारा आगे। कति आ रही है भाई माँ समझ में म्हारे भी। जांगा मैं घर नै छोड़ के नै, रह जागा और फिर चला लेगा अपनी पंचायत नै उरे। हाँ, तू घर छोड़ जा, वो गोली खा लेगा, एक फांसी खा लेगा, ठीक है? तो भाई माँ नू रहा करें के उरे? तो क्यूकर रहा करें? माँ नै भी बता दे, मेरी जगह तू होता तो तू के फैसला ले है, या बता दे मन्ने। बात करे हैं, सबकी दिख जा, माँ की ना दिखती। किसे नै किसे को दिखती, सारे अपनी अपनी चलाण लाग रहे हैं उरे। मुकेश। क्यों? मिलवा आया। अब भाई जाना ही पड़ेगा। तो ठीक है भाई, एक काम कर, रीना तै मिल आ एक बार जाके ना। रीना तै मिल आं, किसी बात करे है भाई तू? अरे तू खुद हिम्मत छोड़न लाग रहा है। अरे वा तेरे बालक की माँ बनने वाली है। माँ बनने वाली है? हाँ, तन्ने तो फोन भी कोन ठाणे उसके, इसी हालात में छोड़ा करेंगे। कुकर फोन ठाऊँ भाई मैं, और सारे बैठे थे, इस बात का भी ना बेरा था मन्ने कि मेरे बालक की माँ बनने वाली हो। घरां आई थी वा उरे, माँ के आगे रो के गई है और एक सवाल पूछ के गई है कि तमने जो करया वो तो ठीक है, पर मेरा बालक की अर मेरी के गलती है? अर जो उसने इस सवाल का जवाब नहीं मिला ना भाई, तो बाबू का तो बेरा कोनी, बाकी वा जरूर मर जाएगी। तो भाई मैं के करूँ बता, मैं भी लाचार हो रहा हूँ। क्यां में लाचार हो रहा है भाई? जब तन्ने इतना बड़ा कदम ठा रखा था, तो दोबारा फिर कदम ठावै ना, बाबू के सामने खड़ा होके बतावै ना। तू बता, आड़ै नै जाऊँ तो कुआ, उरै नै जाऊँ तो झेरा, बताइए के करूँ मैं? मैं छोड़ रखा हूँ तमने समंदर के बीच में, हालण जोगा भी कोन्या मैं तो। भाई सारे की हालत इसी है, तेरी एकले की नहीं, सब परेशान है, लेकिन रास्ता किसे पे कोनी। ये आखिरी रास्ता यो ही है, मन्ने बाबू तै बात करनी पड़ेगी और बता दूंगा सच्चाई कि वा प्रेग्नेंट है, के बेरा मान जा। के कहा, बाबू मान जा? भाई मैं उसने लेके आया था, बाबू आगे जिक्रा भी करया था, सारे सवाल के जवाब मिल गए। वो मेरे गेला ब्याहण की कह री रीना नै। बाबू किसी पागल वाली बात करण लग रहा है, नू कोन देखता, जबरदस्ती के रिश्ते कदे चाले हैं के? अरे बाबू पागल वाली बात करे है भाई, पागल तो आपां हो रहे हैं। तन्ने कोन बेरा, ये काम करण तै बाबू की इज्जत बचा है और गाम राम में नाम हो है कि हाँ भाई बहुत इज्जत आला माणस है। इस इज्जत के चक्कर में के होगा भाई, या बात समझ ना रही बाबू के। भाई मैं इब्बे तन्ने नू कहूँ, एक काम कर, मधु ने छोड़, रीना ने लेके भाज जा इस घर ते। भाई, बाबू तै ऊपर ना जा सकता मैं। कोई बाबू तै ऊपर कोन जांदा, और कोई इस घर ते हाल के राजी कोन्या। क्यां तै डोंडरे करण लाग रहा है से? भाई, किमे समझ। किसे किमे फर्क कोन पड़ता, मेरे फर्क पड़न लाग रहा है। नीनै वा मधु है, वा भीतर जाके बैठ गई। नीनै माँ है, माँ ने सारी बातां का बेरा है, वा नहीं बोलती। तू भीतर जाके बैठ जा इब। मैं जाऊं इस घर ने छोड़ के ने। कर ली यार मैंने घर ने बात। तो के कही, मान गए के? कोई कोनी मानना है, किमे कोनी हो सकता इब। ये बात समझ में आ गई। बेरा बेरा बाबू के कहे, ब्याह करवा दे। हाँ। तो अच्छी बात है ना, नू ए तो चाह रहे थे ना मुकेश आपां, ब्याह हो जावे म्हारा, तेरा मधु गेला और मेरा अक्षय गेला। नू तो सुन लियो एक बार, ब्याह किस गेला देंगे? तेरा और मेरा। मतलब मेरी गेला तेरा ब्याह? हाँ, आपका और मेरा ब्याह करवाने की बात करे है मेरा बाबू। ऐसा क्यूकर हो सके है मुकेश? मेरे पेट में बालक तो तेरे भाई का है, वे समझ क्यों नहीं रहे इस चीज ने? मन्ने सोच राखी है, मन्ने इब इस घर में जाणा ए कोनी। ना ना मुकेश, देख, कोई भी गलत कदम मत तो उठाइए। और मैं तो नू कहूँ, जितना आपां कर सकां थे ना, जो कर सकां थे वो सब कुछ करके देख लिया। पर कुछ भी कोनी होया मुकेश। तो तू सब कुछ हालात के सहारे छोड़ दे, तू अपनी जिंदगी में आगे बढ़ जिए। किस तरह छोड़ दूं हालात के सहारे, जद मन्नै खुद नै बेरा है कुछ सही कोनी होणा, किमे सही कोनी होगा इब। जाऊं हूं मैं, धर दो फोन, कुछ कोनी हो सकता इब। वो तो अपनी जिंदगी में आगे बढ़ गया। मुकेश की जिंदगी में भी कोई ना कोई आ जाएगी। मैं और मेरा यो बालक खुद नै खत्म कर दूं मैं। किसी का बोझ बनकर ना रहना मन्नै। अच्छा, रोण लाग रहा है, हैं? ना। हम नीचे डोंडरे करां थे, फिर तू भी ऊपर आके डोंडरे करण लग गया के? डोंडरे क्यां के करूं? समझूं तो मैं भी हूँ, बालकां के लिए गलत होण लाग रहा, फिर करूँ के? बालकां अर मेरे बीच में समाज खड़्या है। एक बार ना समाज तै डरता चुप बैठा। एक बार समाज नै ना साइड में धर के और एक बार अपने बालकां के बारे में सोच के देख, सुकून मिलेगा। ठीक है, वो छोटा छोरा घर छोड़ण की कहण लाग रहा है, बड्डा छोरा उसतै तलाक लेण की कहण लाग रहा है। इसा कुछ कोन्या मियाँ बीबियां का उनके बीच में, जिसतै तू इतना उन्नै न्यू चाहवै है कि ये बसा लेंगे, ये कट्ठे रह लेंगे, ये चैन तै रह लेंगे। खुशी कोन्या उनके जीवन में। बेरा तले तले के काम होण लाग रहा है। तलाक के कागज तैयार होण लाग रहे हैं। अक्षय इस बहू नै तलाक देगा और छोड़ के भाजेगा। और छोटा तो कति रुक्के मारै है, अक मैं तो जाऊंगा। इब तू मन्नै न्यू बता दे, तेरे बालक तित्तर बित्तर होण लाग रहे हैं। इस घर में सिर्फ एक तू रहेगा। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूंगी, इस कुणबे नै बचा ले। एक तेरी हाँ है ना, बस सारां के चेहरे पर खुशी ल्या सकै है। कर दे हाँ। साली, मैं सारी चीज समझूं हूँ। ना समझता। आदमी खातर औलाद भी उतनी ए जरूरी है और यो समाज भी उतना ही जरूरी है। समाज, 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 अरे तेरे बालकां की हत्या होण लाग रही है। ये तू समाज, किस समाज की बात करे है? समाज दो दिन बोल कर रह लेगा, तेरे बालकां का तो भविष्य खराब हो लिया। कदे तो बोलण का मौका दे दे, कदे तो मेरी भी सुण ले। ठीक है स्याणी, मर्द कदे रोंदा देख्या है के? आज मजबूरी में रोण लाग रहा हूँ। आज औलाद का हाथ यो बाप मजबूर हो रहा है। और जिस पर थारी खुशी है, थम खुश रहो, राख इन बालकां नै खुश। लड़ जूंगा मैं समाज तै, शरमा लूंगा मैं लजवाण, अड़ जाऊंगा मैं समाज के आगे। बस मैं न्यू कहूँ, इस अपने परिवार नै बचा ले, बस जिस तै बचता हो तू। तो तू राजी है ना? हाँ, बचा ले तेरे बालकां नै, जिस पर ये राजी है, रह लेंगे। खड़्या हूँ मैं भीत की ढाल समाज अर बालकां के बीच में। जो होगी, सुण दूंगा मैं ताने। माँ। मधु। माँ। मान गया तेरा बाबू। माँ, वो इब तेरा ब्याह ना मुकेश तै होगा। माँ, वो बेरा ना उन्नै के कर लिया खुद का। किसने? भीतर। अक्षय! दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल दीवाना। पी लूंगा घुट घुट के उनकी सारी बातां। सुणै के? आज तमणा छोरे ने, छोरे ने क्या कर लिया? क्या हो गया? आज। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया ने मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। फिर दुनिया आले तो, हाँ, उनके दुश्मन हो गए। ये दुनिया आले तो फिर उनके दुश्मन हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। वीडियो तो सारे देखो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते। और मैं न्यू कहूँ भाई, नया साल आण लाग रहा है, तो एक बार सारे मिलके चैनल नै सब्सक्राइब कर दो, ताकि नया साल तै पहले ही अपने 7 लाख सब्सक्राइबर पूरे हो जाएं। और हैप्पी न्यू ईयर नै सारे मिलके मनावां।